लोहा लिए बन जा कहत नहीं जिनको हल्का फुल्का ओहो वो तो घाम मोइसन भल बनू को बेहतर के देह जर जाता नैहर में अपन हम होइसन सिराल पे मसाला पे हमारा नैहर रहे मिक्सी मशीन खटखट मसाला पीस लेत रही जा एजा के बाकी ठा ठुक ओही तो ओही माई अरे बाप रे बाप नतिए करने के कहत नहीं न के मिक्सी मशीन लिया भाई कैसे हाथ लाल हो कुछ चाहिए जाब पर कहल करत तो अपने माईए के कहल करत रहत कब कहनी कि मिक्सी मशीन लिया दीजिए तो कुछ सुनत नहीं कर कब सिलौट में मसाला पीसले बनी हाथ बुझा गइल ना पीसो मसाला नतु खा के जुड़ा जाता है काम बड़ी बहुत तेजी पहले बारी में तो नहीं है मिजाज एकदम बड़ी है बारा तेज घाम खाना दाना लिया वो खाइए खा के फिर हमारा जाएगा बधारी है जल्दी खाना दाना लेके आओ फिर हमारा बधारी जाए के बा 10 सर देता हाँ हाँ आगुनिका जी हाँ हाँ 10 सर खाना तो फिर हमारा बधारी जाए के बजाय कितना देरी लागुला जीरो रखेते में तना तो का करिए तना कामे मेहनत करे मैं ओरिया फरिया देल बनी एक जगह और रह गेल बा ठीक बा लेके आवा तनी खाना दिन भर खाने हमरे से ले खाना खाई एक ले खाना खाई घर में तो सब्जी ले आवा ही के नहीं खिता खाई जोन बना रही तब ने न देब अब भाई सुखले खाना आइबा दूधवा का भई दूधवा बिलइए खा गुलिया रात के मुना के पी गुलिया हम का करी रोज छुछे खात का नहीं रे मैसो नहीं आदमी खाना खात रहे और तो यही खातिर हम उठावना दूध हम लगा दे रही कि दादा चलो दूधवा रही तो पैसा आदमी खाई जाला नीमक खाई जाला मरचा खाई जाला हमनी के नैहर में कुल नहीं खाई हमनी के रोज पुलाव आ पनीर के सब्जी रोज खात रही बताई जी हाथा ना मेहनत क के आई है नीमक रोटी तेल पर कितना दिन जी जैसे करे मुझे ना खाइब कहने लिया कि धदनी हरियर सब्जी तो कम से कम दूधवा का तो बचाव करेला दूधवा के बिलइया गटोर गइल हिया तो हम का करी में हमरा का दोष बा खाई हम जाता नहीं दिन भर बधारी तो का करी फिर तो ना कइला पहुंच जाके खाद फेकल बा इधर खेत जर के खत्म हो तो बुला ले भैया के बाहर से उ ना करी हम वही तो कहलियो करा कहनी कि हमरा खाता में कम से कम पैसो भेज दे रे तो मैं दवाई बीरो डाले के बा मजदूरन के दाम देबे के बा तू कहता कि पैसे नहीं के बचत कहां से मैं मेहरानू धर दे पैसा चपोत के और औरत दिन भर खटत रही आ एहन घर में तो मेहरानू बैठ के खाते बिया आ मर्दो एहन बैठ के खइबे करी हम तब का करे फिर हमरा के सिखावे जाई हम जाते हैं धीरे धीरे घर में से नहीं होता है सब भाई बच्चा पैसा तो आप इधर कमा तो हम एक जगह पर खेती करते चलो भैया भोजन जोन भइल तो ना तमा जुड़ा गइल चलो अपन काम देखल जाओ चलो भैया भोजन से तो आत्मा जुड़ाइए गइल चलो काम धंधा अपन देखल जाओ ना तो घर के फेरा में पड़ला पर का हो अरे यार का हां हां बड़ा घाम रहा बोला तो खुश रह आओ बैठ पानी ना ले आई पिए के हां पानी ले पानी आवता नहीं लेके आओ प्यास लागल बहुत जोर आवता नहीं जी लेके घर पर आई ना तो कलवा पानी छोड़ देता ना टाइम से पानी नहीं खेते आगु लेके हां हां ए जे के बात कहूं हां हां बोलो हमरा खातिर का कर लिए का खातिर जों कॉले वो तो सामान ले आइल बने तनी पानी पी ली पहले का कर लिए नहीं तनी बता खाए देखाओ तनी बताओ पहले कि कैसे रहत मन लागत रहला हमरा बिना मन का कहीं मन लगता हमारा घर में कहाँ है जा सब ऐसे टाइल्स बैठावल घर द्वार कैसे हमर बाटे हे जब तक काई लागल बाटे हमर तो कर में जगल के मरई ममा के जे हम रोवत रहत दिन रात
कैसे रो रात मत रो मत ऐसा बात नहीं है। हम ऐसे रो मत चुप रह पहले रो मत। हमनी के मान ले कि भैया बारन अकेले करे वाला हम बोलले बानी तो मेहनत बात तनी तो दिक्कत होला ठीक बा। पहले बताओ मन लागत रहल केहू तरी मन लगाते रही मोबाइले पे क्यों कर से दिन रात लागल रहत टिकटॉक देखत रहत। मत करो भैया बारन ना भैया ये तरह भरम बाटे आज ई न भैया से सोचती ना तो आज ई दिन ना रहित सोचे के जान जाई। भैया कहतन के करा के दर्द दे धोखा के करा के करता भैया भौजी और घर में मगन मस्ती कुश्ती करत रहते जा में जा अकेले मड़ई में बैठ के इंतजार करत रहत रही के कब फोन आवे। अरे तो टाइम ना लागत रहे काम रहे हम देखत नहीं कि भैया गर्जियन बोले बारन अपन देखत हो यहाँ केहू तर इंतजार करत रही और फोन के न तो हम के करे के हम इंतजार कर कान कसर हम करम चल गेल 12 घंटा काम करे रे टाइम ना लागत रे फोन करे के। हां ये कहला ठीक बा काम करम तनी भौजी ले आओ तनी भेंट के कहन की अइला हन तो भेटे ना किलहन भौजी भी जब है ना तभी आगे भौजी बुलाई कबो ना हमारे से तनी दिल से बात करी ना प्यार से बात कबो ना करी ना खाली भौजी भौजी रटत है ना हम कल मुही ना झाकत रहती है कि आज मन के बैग में से सब अपन सामान एगो मैं हटा ले एगो कुछो ना ते वो भी हटावत नहीं देखो गोल लगन भाई गोड़ लागतन दिल में प्रेम नहीं के गोड़ लागतन गोड़ लागतन काहे ऐसे बोलत हरु त का करी बोली ना तो अब का गोड़ लागे के बा गोड़े लागे के रिश्ता रही गोल बा का बात बटे का बात बटे जा कहीं मेहरानू से पूछी का बात बा अपना में मेरा नो टेंशन के ले हम ठीक बानी ना हमारा में कोनो दोस्त नहीं है ना हम ठीक बानी रोरे ठीक बन तो हम का करी जाई पूछी हमर माय फाट गुल बटे अब रोरे सबसे ऐसा बात नहीं है अपना में तोहनी टेंशन के ले जाओ हम कोनो इतना दिन से कोनी तो निमर रही अब बेकार हो गनी ए प्रकाश प्रकाश ए प्रकाश अरे आओ तने काहे तना गलत फाट के चीची अरे दुधारिया ला हो अरे दूधवा लेता न हो का चीचा तोरा गलत फाड़ के दुधारिया ला द लागत के नरेटा फाड़ के चीची आता वा एबरा पानी जैसा दूधवा काहे देला हुआ हो बकेना भैंसिया के हां ई लागत एबरा दूधवा दूसरे लागत हुए हो बकेना भैंसिया का बकेना भैंसिया तो रहा देबे बुझात ना हकत तो काहे बा हो बकेना भैंसिया के हां लात एबरा गड़बड़ बा दूधवा में गड़बड़ ना हो गड़बड़ ना हो ठीक बा पी के देखम ना जहां गड़बड़ होई तब तारे के बताई समझला गड़बड़ ना हो खाइले नहीं खेबो कोनो देखे आवत हम खाइम दूध उनका के तो रोज प्याज रोटी देते बा हम तो रोज दूधवे खाता हूं नहर के खाले बन तो खाइम ना सास ना ननद बाड़ी में त काउनु हम लाओ तुम देखे कह ए बास का सोटा अब बाप ना बेटा धमकाऊ नु रोज तो कहताड़ू कि बिलइए दूध खा जाती है बिलइए दूध खाती है आ ये बार है दूधवा के खाता आज तो खाइला नहीं आज है तो पकड़ाइले नु ना पकड़ाइले रोज कहतन कालो कह बिलाई दूध खा आ ये बार है के चाहता तो तारा के दी और सब कहता नहीं कि काहे कर देहिया मनगर आई जाता है दादा हमारा को सुखले रोटी देती है दिन भर हमारा काम धंधा करे के बा हाय देखा कर देह बनावल घर में बैठल ना तारा के दिखाए के ना हाय देखो देह बनावल हाय रोज तो झूठ बोलत रहो कहां बताई कहां ना ठठा दी रोज कहता कि हम ही खाते रोज हाय कहता कि तू हम मेहनत करते तो तू खाइबू हो
गई का हुआ गरम जर गई का हुआ दूध खइला खातिर मार जामर मारता ना काहे कहां अरे भैया कहत रह देखो है का बोली रोज आ दूध खइला खातिर देखो ना मारता कहत रह मर्द उठाओ ना हम दूध कइले बानी कि चलो बाट चुट के खाई जा ये अपने रोज दूध खाताड़ी हमरा का सिखाले रोटी कहताड़ी कि बिलाई पी जाती है ए बार देखो ई खाइते खानी पकड़ ले बानी कि नहीं पकड़ ले मारे वाला काम बाकी ना हां ऐसा काहे कर रोटी आई छोड़ दे मारही वाला बिलाई दूध पी गई बिलाई दूध पी गई ले बारा कौन बिलैया पियती है बिलाई दूध पी गई तू पी गई ना हम पिए बनी काहे के तू तो खइला खातिर पपी मारा भाई बोला कर हमार मुंड खइला मुंड एगो नाली ऐसा से बनावले बड़ी ठीक है हम काम कर हम सुखले खाई कहतड़ी ऐसे नहीं बिलाई दूध पियती है बिलाई बड़का तो बिलाई ई भइल भी बड़का बिलाई ई भइल बड़ी बिलाई कहतड़ी दूध पिया ये तो बिलाई दूध पिए ले तू तो खइला के देम ना नदर के मर जात ना मारला सा बिलाई दूध काहे के छोड़ाय को नहीं जी ओकर मर्द मेहरारू होला कैसे तो कारण के मेहरारू कहले आटा मरले रोटी फुलिए मेहरारू टोय के होई जान भाई आ भैया ये तो देख के छोड़ ना चुप रह हमरा के बात देखे त मारत रही त हमरा तना हिटिया गुना